तो कैली बाई का कियो है? मैं का कियो? कैली बाई कह रही है, भाभी सा कह के मोड़ी बाई आगा पाछी करे। बाई, मैं करे कियो? मु तो लान कदी घर छोड़ी ने बारे नी जाती। कैली बाई मलिया तो मन 2 महीना विया। ने मैं कैली बाई करे कियो? यूं है भाभी सा, मारो झूठो नाम नी लेणो, मु तो थां घरे नी आती। मैं करे कियो? हालो वणा रे घरे, झूठू नाम की कन लो थे। सीधी हूँ जको फेटियो को फाड़ू, झूठू नाम लीधू तो। कैली बाई री आज बात। हालो। लो, कैली बाई सही आरा। कहो कैली बाई, मैं करे कियो? मोड़ी बाई आगा पासी करे। ए ले, मैं करे कियो? कैली बाई कई सा कहता था, भाभी सा कह के मोड़ी बाई आगा पासी करे। अरे, एक ही तो थोड़ी भाभी सा है, मु तो बोका बाबू रो कियो है। यूं है, थे ज्यादातर अणा भाभी सा कहो के जको गलतफहमी हुई हो। थोरी गलतफहमी है के बीजा रो घर भोगीला, हाँ। वो ही कहूँ, मु तो घर थी बाहर ही नी गी। ए है जको मारो झूठो झूठो नाम लिए, मन तो बात रो ठा नी पड़ियो। मन तो री भी आई कैली बाई माथे। झूठो नाम लो, मु तो कन्नो नाम ही नी लेती। हाँ, कोई बात वे के तो ही पेट में राखू। ने मैं अणन क्यों आगा पासी करो? पेला बेई तरफ थी पूछणो। हाँ, के थे ए बात कीधी, नी कीधी, पसे जाई झगड़ो करनो। मनक तो घर भगावता टाइम ही नी करे। हाँ।